मम्मी का करत हे, मम्मी बनात हे, का बनात हे, मोला खुदे पता नहीं, का बनात हस माँ? तो फाइनली संगवारी हो, ये हरे मोर एडसेंस पिन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बजे सुबह के 7 और मैं फिलहाल अभी उठ चुके हूँ। और देख सकते हो अभी सुबह के नज़ारा ये ऐसे कुछ हावे। ये दे, अभी अभी सूर्य उगे हे और अभी मैं फिलहाल अभी सूत के उठे हवं। और बहुत सारा काम बचे संगवारी हो, देख सकते हो अभी सब जतर कतर पड़े हे, पूरा जतर कतर पड़े हे, काबर अभी घर काम चालू होने वाला है। और अगर बनाना मन फट, ताकि ओमे सीमेंट वीमेंट बनाथों मैं पूरा, ओकरे हरे संगवारी हो, ओला हमन आज फिर से वो बनाबो, काबर कि थोड़ा बहुत बिगड़ चुके हे। और पूरा भांटा वांटा में घलो कीड़ा उड़ा लग गे हे आजकल पूरा, ये देखो पूरा कीड़ा लग गे हे संगवारी हो, तो फूल उल हावे। अभी सब ला साफ सुथरा करना बाकी हे। अब एक झन हे वो दे, का करत हस रवि ते? जाम पाक हे। जाम पाके हे? ये देखा। है? किदे? अच्छा हाँ, वो देख सकते हो संगवारी, ये दे। ये अगर पाके कथे, मोला तो नहीं दिखत, तुम्हला दिखत हो तो कमेंट में बताहू। मैं फिलहाल पानी भरत हन दे। हम पिए के पानी भरथन संगवारी हो, जो कि एक गली कनेक्शन वाला हरे। काय? का करत हस? लीपत हस? छुई लीपत बेटा, खुद आत हूँ। तो देख सकते हो संगवारी हो, दिवाली की तैयारी अभी से शुरू हो गई मम्मी के। अब बहुत सारा काम रहता संगवारी हो मम्मी के, बहुत सारा काम। अभी पूरा यहू मा लीपना बाकी है, पूरा सब सामान रहते तेती करना बाकी है संगवारी हो। संगवारी हो देख सकते हो, मैं फिलहाल अभी आ चुके हूँ ये ईटा वीटा डोहारे बर। ये फिलहाल मोला इतना सारा ईटा डोहारना है। अब एकर बेरे पहिने में हाथ में कबरहन के देख सकते हो, डहन ला देख के पता चल सकथे कि ईटा वीटा में का हो सकथे दे, तेकर सेती एला मैं पहिने हूँ। फिलहाल चलो ईटा डोहारथन, ओकर बाद मिलथन आप मन ला ब्लॉग में। संगवारी हो देखो अभी इतना कन बस ढुलाहन अभी ईटा दे, इतना कन ढुलाहन, अब बाकी शाम कन ढुलाबो संगवारी हो, काबर कि बहुत धूप उप हो गए हे दे अभी। तब तक बने रहू ब्लॉग में संगवारी हो। मम्मी का करत हे, मम्मी बनात हे, का बनात हे, मोला खुदे पता नहीं, का बनात हस माँ? गदिया बनात बेटा, मुसरिया। मुसरिया, अच्छा, तकिया। हाँ, तकिया बनात। अच्छा संगवारी हो, एक तकिया बनात, मम्मी के जुगाड़ ला देखो संगवारी हो दे, मम्मी के जुगाड़ भैया, ये दे मस्त बनात संगवारी हो, देख सकथो। अब एला पूरा बनही, ओकर बाद अलग से ब्लॉग आ सकथे संगवारी हो, ओकर बर। कामे भरथस मारिया? आई? कामे भरथस? इम भरबे झोला मिया? एकर हे भर के सिलहूँ नहीं बेटा। सिलबे त हम बन जाही। बहुत विचित्र दिखी मा। दिखे, खोल धराबो तन बढ़िया दिखे। अच्छा, कवर धरबे त अच्छा दिखी। हाँ। संगवारी हो, मम्मी फिलहाल अभी पूरा बनाई ही ड्रेस दे, तकिया लाए दे। अब एला छुक मस्त, इतना मस्त गद्दा है कि मत पूछो संगवारी हो, मस्त, एक नंबर ना माँ। हाँ बेटा। हावे नहीं गद्दा या? काबर कि हम गद्दा गुंजा है संगवारी हो दे। तो इसने आप मन भी जुगाड़ बनाया करो संगवारी हो दे। देख लू कैसे कैसे बने हे तेला। संगवारी हो, फाइनली मोर एडसेंस पिन हा आ गे, बहुत दिन से पहले आ गे हे, लेकिन मैं वीडियो आज बनात हूँ। और वो एडसेंस पिन है ना संगवारी हो, मोर ये चैनल के नो हरे जो आप मन अभी देखत हो, ओकर एक ठन अउ अलग से चैनल है। अगर नाम जानना है तो कमेंट में बताहू, ओकर बाद एक ठन अलग से वीडियो बनाहूँ। तो चलो संगवारी, फाइनली मोर एडसेंस पिन ला आप मन ला दिखात हूँ। तो फाइनली संगवारी हो, ये हरे मोर एडसेंस पिन, जेला आप मन ह देख सकत हो, ये दे, यही हरे एडसेंस पिन जो कि आ हे। अउ एकर अंदर में हे ये दे, ये लगत हे कोड, एकरे काम से संगवारी हो, बाकी पूरा कागज ही हरे, देख सकत हो ये दे, यही रे संगवारी हो एडसेंस पिन। तो बाकी संगवारी हो, आज के ब्लॉग अगर पसंद आइस होही तो लाइक और कमेंट और शेयर जरूर से कर दू, और वीडियो अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब जरूर से कर दू संगवारी हो। तब तक ले जय हिंद, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़।